तोर बहू आहे तेन खाए पिए ल नहीं दे का गुरुदेव? अइसे अइसे मन में तोर गाना चलत रही। खाए पिए ले तो देथे, पर मन टूटहा। मन टूटहा। भाई, जौन आदमी ला चाहिए खाना पीना बढ़िया, हाँ। वो नहीं मिलत हे बाबू, का करबे? समझ जा, तोला सुख नहीं मिले। सुख नहीं है, बहू के सुख नहीं है। आजकल के जिंदगी वही चलत हे यार। वही चलत। अरे भैया, वो मोबाइल ला धर रही, अपन काकर नंग गोठियात रही भैया। तो भाई के चाहे तो पानी मांगबे, पानी दे त लावत हूँ, हाँ। लावत हूँ, ऐसे करत समय ला टाल देथे गा। अरे सबके कहानी भैया यही है। ऐसने चे गा। हाँ। ले गुरुदेव, काठी तहूँ दबा। को थाम के बैठो अपने जिगर को। No, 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 no. कमरिया से सारी के आई अब आंटी की बारी। बिलासपुर म घूमत हव तैं ह फैशन मार के, कोनो टूरा चूम लिही तोला वो पोटार के। आएगा मजा। गाड़ी के बैलेंस खराब हो गे मोर साइकिल। अरे बाप रे। ये का करत हे जो? भगवान। हैं? कोन अस रे रोगही, तोर आँखी कान नहीं दिखत हे, हैं? त आके बोजात हे छिदाई मोर गाड़ी में, मोही ल कहत हे, देख तो दादा। ओहो। अरे का हटाए ना। कर डारे? अब वो उतर ना, वो उतर ना, वो गाड़ी टूट जाही, गरीब के गाड़ी में। भगवान, मोला शौक लगे का? हैं? छिदाई, अंधेर मत करो, उतरो। डोकरी गतर के, तोर आँखी कान नहीं दिखत हे? मार चश्मा ला लगा। अरे तो तई हर भैया, ये हद तक मोइल परेशान कैला भिड़े अचो तै वो, छी। अरे दादा, आँखी कान नहीं दिखत हे? अरे तो तै तो जबरन आके बोजाए है जो। गतर के, मार मनखे ऊपर झपाए, ऊपर झपाए लेवत हस। तै ह खुद आके बोजाए है, मोइला दोष देथस भाई। मैं कब बोजाए हूँ तोर कना? हैं? कब बोजाए हूँ? मोला शौक लगे रहिसे। ई दाई तै करत कैसे हस, कैसना माई लोग हस हो? उतर तै, उतर। के ऊपर झपाए, ऊपर झपाए लेवत हस। ई दाई मत कर ऐसना वो, मत कर ऐसना वो, मत कर। ओहो, मत कर ना वो, गलती तोर हे वो। चलो तुम। अरे लड़ाई मत, चलो, चलो। अरे लड़ाई नहीं होना चाहिए। समझा। मारत हे भैया, अरे समझा। हाँ, समझा, चल। तहूँ ऐसे वैसे लड़ाई वड़ाई मत कर। तहूँ कौन जगह करता देख, चल। ये जगह में, रोड में नहीं करे जाए ना भाई, मोर मर्जी, मैं रेंगत रेंगत आत रहूं, मोला करिस मन कि मैं कसरत करूं थोड़ा सा। हाँ, तो जा। हाथ पैर दुखत आई हा, टाइम में दाई तोर कसरत करे के। दिखत नहीं दोपहर में। दोपहर में। देख ले, हाँ। हाँ, ले, चल, चल। हाँ, ले, जा। थाना में ले चल, तोर हमर होई जाही। हाँ, ले, तहूँ आगा देखता, तहूँ कौन कौन जगह में चलाता, बढ़िया चला, चला कर। हाँ। अरे त मोर जाना मोला धुरिहा म हे त साइकिल में नहीं जाऊँ त कामा जाहूँ? ऐसा ना ठोक देबे कोनो भी तो जाके। अरे मैं कहाँ ठोके हूँ, वो तो कड़के मंझनिया ये होगा करत हे दादा। हाँ, ले चल, देख के जा, चल तो चल। तहूँ कुछ जा, जे लंग पाता ते लंग चला दे, बढ़िया चला के जा। हाँ, डोकरी नहीं तो। ये मोटियारी टूरी देख तो गार्डन में कसरत ला करती, ई तो चार झिला देखाए में रोड में करत हे। ये वो मोइला दोष लगात हे दाई, वो हो चार के बीच में, हाँ, गार्डन में बढ़िया करती तो अच्छा सा व्यायाम ला। रानी तै कम कर ले रे। हवय बर खपरा के मोर घर। पोटार के, ओ my God. डोकरी गतर के दोबारा तै मिलबे। ये बाबा, ऐ छोकरी हा आगे का रे फेर मोर साइकिल के अंदर बाबा। ओहो, ये का हो गे दाई? तै मिलबे ना, तो तोर बोखड़ा ल धर के नीच दे। हाँ, हाँ। जब देख तब साइकिल उकिल बाप पुरखा म चलाए नहीं, जोजली गतर के। मैं हाँ आप मन के बीच में मंजू ठाकुर उपस्थित, अउ हमर पूरा जम्मो कलाकार जो कि आज बनाए हैं नवा नवा कॉमेडी वीडियो, जेला आप मन देखू, सीजी कॉमेडी निहाल ला, और आप मन लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और बेल आइकन की घंटी ला क्लिक करू। और हाँ, हमर छोटे भाई हे निहाल, ओला आप मन जतना से जतना हो सके आगे बढ़ाओ, काबर कि हर कलाकार ला आगे बढ़ाना हमर कलाकार मन के कर्तव्य हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और तुमन ला हंसाना हमर काम हे। काम हे।